राधे राधे संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आशा है आप मन स्वस्थ मस्त हो संगवारी हो। तो स्वागत है आज के मोर नवा ब्लॉग में। तो संगवारी हो, आज हरय 23 जुलाई। तो 23 जुलाई के हमन बनाए हन शिवलिंग संगवारी हो। शिवलिंग मिट्टी के, प्रदीप मिश्र ह बताए रहिस में शिवलिंग के पूजा करने बर ये तारीख ल बताए रहिस संगवारी हो। अउ पूजा सामग्री भी बताए रहिस हे, तेला हमन पूरा सकेल डरे हन, तैयारी कर डरे हन। अउ शिवलिंग भी बना चुके हन संगवारी हो। तो कैसे पूजा करबो तेला देखाबो आप मन ला। तो बने रहो वीडियो में संगवारी हो। अउ ये वीडियो बनाए संगवारी हो, वो भी थोड़ा से ही वीडियो हो, तो दोनों वीडियो देखू अउ अच्छा लगी तो लाइक कमेंट कर दो संगवारी हो। अउ चैनल ला सब्सक्राइब नहीं करो हो तो सब्सक्राइब भी कर लो। ए तरफ हे पूजन सामग्री संगवारी हो। एती शिवलिंग भी बना डरे रिहिस रानू हा, गौरी गणेश भी बन गे रिहिस। अउ ए तरफ हे चंदन, शमी पत्र, बेलपत्र अउ मिठाई सात प्रकार के, अउ ये हरे गुलाल, बेलपत्र अउ फूल, सब चीज। ए तरफ चलत रहिस हे मोबाइल में लाइव प्रदीप मिश्रा के, तो हमन ओला सुन सुन के पूजा करत रहेन संगवारी हो, ओला देख के जैसे करे वैसे पूजा करत रहे हन। तो आप मन कैसे पूजा करे हो संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। अउ ये तरफ मेघा भी आ गई संगवारी हो पूजा करे बर। तो देखो मेघा ला, एदे मेघा भी महू करहा पूजा करके बैठ गे रहिस हे, जैसे करूँ वैसे महू पूजा करहा करके। अउ देखत हे मोबाइल ला, मोबाइल देखे बर माहिर हे संगवारी हो, तो ये देखत हे मोबाइल, ये दे। पूजा करे से गुलाल मन ला तपत रहिस, मस्ती करत रहिस हे। ये दे। हरेली तिहार बर आए रहिस हे मेघू हा। अउ तिहार मन के फिर से जाही नानी गाँव, नानी नाना गाँव। संगवारी हो, हमन पूजा करत रहेन, तेती बाबू भी आके गोदी में बैठ के हे, मोबाइल में लाइव चलत रहिस संगवारी हो, तो हमन पूरा जैसे बतात रहिस वैसे वैसे पूजा करत रहे हन। ए तरफ ये देखो, हमन रानू अउ मैं बैठेन पूजा करे बर, अउ एती बाबू भी आगे पूजा करे बर। तो आप मन कैसे कैसे करे हो संगवारी हो पूजा, कमेंट करके जरूर बताहू। जैसे जैसे मोबाइल में लाइव बतात रहिस हे पंडित जी हा, वैसे वैसे हमन पूजा करे हन। तो हमर पास धतूरा नइ रहिस संगवारी हो, अउ फूल भी उपलब्ध नइ रहिस, तो हमन हा जतना रहिस हे वैसे ही पूजा करेन संगवारी हो। चाहे जतना शक्ति वतना वैसे ही करेन हमन हा। अउ हमर पास पंचामृत भी नइ रहिस हे, दूध मिले रहिस हमन ला, मतलब, तो हमन ऐसे ही पूजा कर ले हन संगवारी हो। हमन ला पता नइ रहिस हे, तो शाम के ही पता चलिस हे, तो हमन फटाफट तैयारी करे हन। अउ शिवलिंग ला भी रानू बनाइस हे तुरंत। ये दे, अउ बाबू, दोनों बाबू मस्ती करत रहिस संगवारी हो, तो एक झन ला माँ पापा खिलात रहिस, दोनों झन ला खिलात रहिस हे। तो ये ह नइ रहय संगवारी हो, ये ह आके गोदी में बैठ गे। देखो पूरा एंजॉय।